चला चलो खोज खबर लो तो चाचा जी कहल बा कि तू ही भगवान राम तू ही कन्हैया तो तू ही परशुराम चार बहेलिया जाल बिछवल राधा लगवल से निशान ये अरे इज्जत कोई से बाची अच्छा बहुत सुंदर हमने के सुनानी जा एक से कहता हूँ का देबू हो एगो प्राइवेट काम बा महाराज विद्या की खेती किसानी नहीं होती है ध्यान दिहो अरे विद्या की खेती किसानी नहीं होती है विद्या जमीन से उपजती नहीं है विद्या की बात कोई पर्वत पहाड़ नहीं विद्या आसमान से टपकती नहीं है विद्या होती है जिसके दिल में है चाहत विद्या किसी की बाप की प्रॉपर्टी नहीं है व्यास की मतलब क्या है प्रॉपर्टी कहानी है हम जानत तो तहरा पावर बा कहते कि पसंद का होता नहीं ये धरातल पर केहू ना रहे चाचा ध्यान दे जब धरातल पर केहू ना रहे तो कैसे पता चल गुल को जब गोलक धाम में एगो कृष्ण रहले कैसे पता चल सुने सुने जब तहर माई ना बताई है कि तहर बाबू के हो तहरा कैसे पता चले कि और शब्द बात ना कहानी के हम बताई ये बात के के कहले है कि गोलक धाम में कृष्ण भगवान रहले देख ले जब गग संगीता बा एकरा में देखाई बहुत पढ़ाई कहां मिलल बा विकास बिया चंपरास ना है कि निकल इनका जोड़ के ए महाराज लोग हर खियाई तो दूध दही घी मिली लोग हर के राखो तो दूध दही घी मिली ना थके राखो तो माथा ना भेटाई हम बोकन के मुंह पर मार के दे दम नो कोई समियाना के दाएं चली पागल व्यास कहीं कहता है कि मऊ घर नाचत आलो हरदम भरी के प्रेम में भगवान नाचते हैं इंसान नाचते हैं हम नचे तो का नचे तो बाबू नाचले किसान अपना खेत में नाचेला हमनियों के सुन अच्छा ये नाचत रह तू का करत रह अच्छा तू का करत रह सुने सुने जगत दान रही उहे न दान हिलाई जगत दान रही नी उहे न दान हिलाई जगत दान लंका मतलब है तो ना हिलाई मतलब का हिलाई हम गलती ना बोला गलती ना ये भी का हुआ एगो गलती
इनको डांड जाता नहीं काहे कमजोर भइल बा नदी में नेहात खाली इथिए डुबा के नेहात कहल बा एगो चेतावनी के देता नहीं ध्यान दिहो इनका जोड़ के पाड़ा कुल भैंसा हो गला तो पड़े रही कहल बा जोरे तुड़ो गरम तेल में पानी डालबो त छाई करबे करी गरम तेल में पानी पड़ी तो छाई करबे करी बंदूक ले गोली छूटी तो धाई करबे करी है कटहिया पीली के पोछ पर लाग पड़ी तो काई करबे ए चाचा कुत्ता भी दो प्रकार के होला एगो पालतू कुत्ता होला एगो सर्व छोड़ा जाए भाई का बाबा गाड़ी नहीं के साज गीता सारो के कहल बा एगो पालतू होला एगो फालतू होला एगो कुकु जाके शंकर भगवान के लिंग पर मुत दी शंकर भगवान के लोग पूजा कर छोड़ दी देख ले ई पुरस्कार ना हो संजय भैया के तरफ ले पैसा ना हो देखा तो लगी पैसा देख ला लेकिन खाली ना हो रे देखा ही पैसा भरमा देखा ही भैया के तरफ ले बबुआ के तरफ ले लेकिन खाली प्यासे को मिलता मिली झुटका भैया कमलजीत भैया कहले है कि डीजे टेक हाई के अथी है तहरे के सिखा देले इनको दे देन हो इधर ढोलक बजा के मार्केट में तहरे के लिया देले नचने पूछा तो कमलजीत के गाना बांट देवे एक हाली डाल ना दी भजनिया भजन क्या है मन की तरंग मान लो हो गया भजन आदत बुरी सुधार लो हो गया भजन रोकने के लिए उठा लो अंधे को राह दिखा दो यही है भजन कहत नहीं कि नाचत है सुमिरन में कहे ना नाचत हदम हरि के प्रेम